बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन, आज के प्रोग्राम टॉक टुडे में आपका मेजबान यूनुस पाठ हाजिर खिदमत है। जबकि आज हमारे पास स्टूडियो में जो मौजूद हैं वो सीनियर कानूनदान, सीनियर एडवोकेट, सीनियर तजियाकार नासिर चौहान साहब भी मौजूद हैं। आज हम इमरान खान की इस्लामाबाद दहशतगर्दी अदालत से होने वाली जमानत को डिस्कस करेंगे कि उनकी अबूरी जमानत मंजूर कर दी गई है। इमरान खान पर इल्जाम है कि उन्होंने आईजी इस्लामाबाद, खातून जज और एक एडिशनल आईजी को धमकी दी है। इस पर बात की जाएगी। इसके अलावा सोशल मीडिया पर अदारों और शख्सियात के खिलाफ चलने वाली मुहिम, उसमें कराची से एक शख्स को गिरफ्तार किया गया है, जबकि आबद शेर अली ने प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए कहा है कि 200 यूनिट तो एक मोटर चल जाए तो उसके इवज भी बिल आ जाता है। अगर इस पर मजीद रिलीफ न दिया गया तो वो आवाम के साथ मिलकर एहतजाज में अपना एहतजाज रिकॉर्ड कराएंगे। जी, सबसे पहले इमरान खान की जमानत के हवाले से हम नासिर चौहान साहब से बात करते हैं कि आज इमरान खान बाज़ाब्ता तौर पर खुद अदालत में पेश हुए, उन्होंने खड़े होकर अपनी हाजिरी लगवाई और अदालत ने उनकी जो है अबूरी जमानत मंजूर कर ली है। जी, इस हवाले से आप क्या कहेंगे चौहान साहब? जो इमरान खान की जमानत है, आप उसे किस नजर से देख रहे हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं सबसे पहले तो इमरान खान साहब को मुबारकबाद देता हूं कि वो दहशतगर्द जो क्लब है उसमें शामिल हो गए। जनाब, पहले वकला के ऊपर दहशतगर्दी लगती थी, हमें दहशतगर्द कहा जाता था। उसके बाद फिर सियासी जो लीडरान हैं वो उसमें शामिल किए गए और अब जो है वो किसी भी मुखालफ को कुचलने के लिए बेहतरीन जो लॉ है वो नैब के बाद, पैका के बाद वो एक दहशतगर्दी लॉ है। और इमरान खान साहब ने जो अच्छी बात है, अच्छी मिसाल कायम की है, वो ये है कि मकबूलियत अपनी जगह पे, लेकिन कानून की नज़र में सब बराबर हैं। वो अपने आप को उन्होंने सरेंडर किया है कोर्ट के सामने, और कोर्ट में जब आप प्री रेस्ट बेल दायर करते हैं तो उसमें आप ये लिखते हैं कि मैं आईओ इन्वेस्टिगेशन ऑफिसर जो है उसके साथ मुकम्मल तौर पे तावन करूंगा, मैं बेगुनाह हूं और मेरा इसमें जो है वो मुझे सिर्फ और सिर्फ इसमें मैला फाइल्डी पुलिस की ये है कि पुलिस ने मुझे इसमें इम्प्लीकेट किया है और मैं अपनी बेगुनाही साबित करूंगा। तो इमरान खान साहब ने जो है वो आज बेल हासिल कर ली है। 1 सितंबर तक उनकी डेट है। उससे पहले उन्होंने जो है वो 1 लाख के श्योरिटी बॉन्ड्स देने हैं, बल्कि इस्लामाबाद जो है वहाँ पे कैपिटल में थोड़ा सा निज़ाम डिफरेंट है, वहाँ पे कैश की सूरत में भी पैसे दिए जाते हैं। वो उसके इवज जो है वो अब 1 सितंबर को बाबर अवान साहब उनके वकील हैं, वो उनके साथ पेश होंगे और इस जो पर्चा है उनके ऊपर 780 का, जिसमें मौक़िफ़ ये है कि उन्होंने जुडिशरी जो है एज ए होल सबको धमकाया है, डराया है और पुलिस ऑफिसर्स को भी डराया धमकाया है, जिसकी वजह से आवाम के अंदर जो है वो खौफ फैल गया है और आवाम जो है वो खौफजदा हो गई है। जबकि लास्ट एपिसोड में भी बाट साहब आपको याद होगा, मैंने तब भी आपको डेफिनेशन बताई थी कि एटीए लॉज जो हैं वो क्या कहते हैं। एटीए लॉज ये कहते हैं कि एक बाजार, एक चौराहा, एक चौक के अंदर एक आवाम का हजूम हो और वहां पे आके कोई क्रिमिनल जो है वो फायरिंग करता है, वो बम ब्लास्ट करता है, वो हैंड ग्रेनेड फेंकता है, वो रॉकेट लॉन्चर फेंकता है, तो उससे जो एक खौफ हरास फैलेगा और लोग भगदड़ जो मचेगी और लोग एक दूसरे के पीछे भागेंगे, उस खौफ और हरास को, इस सीन को जो है वो हम दहशतगर्दी कहते हैं। यानी कि दहशतगर्दी की जो तारीफ है वो यही है जिस तरह बता रहे हैं कि उसके लिए बकायदा एक माहौल जो है वो बनता है और उसे देख के लोगों में ये पता चलता है कि खौफ की अलामत पाई जाती है, बकायदा लोग भागना शुरू हो जाते हैं। पब्लिक प्लेस हो, यानी कि एक जो है वो कोई इस तरह की जगह नहीं होनी चाहिए कि कोई घर के अंदर वाक़या हो, कोई यानी कि लोग वहाँ मौजूद ना हों, तो उसे हम दहशतगर्दी की जो है वो करारदार या उसका कार्रवाई करार दे सके। यानी कि प्रॉपर उसके लिए दहशतगर्दी दफात लगाने के लिए उसके कुछ SOPs हैं जनाब। जी बिल्कुल। और दूसरी जो बड़ी अहम बात है कि पाकिस्तान की तारीख में ये भी केस एक मेरी नज़र से गुजरा है और वो भी मैं नाम लिए बगैर कहता हूँ कि चाय गर्म देने पे भी दहशतगर्दी लगी है कि मुझे जो है वो फलां लीडर ने चाय गर्म दी थी जिसकी वजह से मेरा मुंह जल गया, और ये भी एक दहशतगर्दी है। ये 780 है। हमारी तारीख इससे भी भरी पड़ी है।
تو یہ شرمندگی ہے، باعث شرمندگی ہے کہ ہم کسی کو نیچا دکھانے کے لیے، کسی کو کرش کرنے کے لیے، کسی کو گرانے کے لیے جو ہے وہ ہم اس حد تک چلے جائیں کہ اس کو جو ہے وہ ہم اس کے اوپر 780 دہشت گردی کی دفعات لگا کے اس کو جو ہے اس کے اوپر پرچے کاٹے جائیں، اس کو ذلیل کیا جائے، ہیوملیٹ کیا جائے. یہ چیزیں جو ہیں ان کا تدارک ہونا چاہیے، یہ رکنی چاہیے. اب عمران خان صاحب جو ہیں وہ ایک بڑا فیکٹ ہے کہ انہوں نے یہ بات غلط کہی ہے. ان کو جج کو مخاطب نہیں کرنا چاہیے. ہم جب بھی کمپلینٹ لکھتے ہیں تو اس میں ہم حالانکہ آرڈر کے خلاف جا رہے ہوتے ہیں جناب. ایک جج آرڈر کرتا ہے، اس کی اپیل ہوتی ہے جناب، اس کے اوپر نگرانی ہوتی ہے، ریویژن ہوتی ہے. اس کا مطلب یہ نہیں ہوتا کہ ہم جا کے کسی کا گریبان پکڑ لیں اور کسی کو پبلکلی ہم یہ کہنا شروع کر دیں کہ جی تم نے یہ کیا، میں تمہیں چھوڑوں گا نہیں. اس کا نام لے کے ہم کسی کے خلاف بھی جاتے ہیں، اس کا نام مینشن نہیں کرتے. بالکل صحیح. ہم اس کا نام ڈسکلوز نہیں کرتے، صرف یہ کرتے ہیں اگر ہم سیشن کورٹ میں جا رہے ہیں تو ہم یہ کہتے ہیں کہ میجسٹریٹ جو کورٹ ہے اس نے یہ آرڈر کیا ہے جو کہ نیچر آف لا جو ہے اس کے انگیسٹ ہے، اس لیے جو ہے وہ میں یہاں پہ اپیل لے کے آیا ہوں، ریویژن لے کے آیا ہوں. تو یہ چیزیں جو ہیں اس طرح سے اس کو دیکھنا چاہیے. چوہان صاحب ایف آئی آر تو آپ نے ساری پڑھی ہے اور آپ نے اس کی افینس کو بھی دیکھ لیا ہے کہ 780 اس میں لگائی گئی ہے. تو ایف آئی آر کی تحریر کے مطابق تو اس پہ جو ہے 780 فٹ نہیں ہوتی جس طرح بتا رہے ہیں. تو آپ ضمانت کو کیسے دیکھ رہے ہیں کہ ان کی ضمانت آسانی سے ہو جائے گی یا اس میں کوئی مسائل کھڑے ہو جائیں گے؟ اگر تو کہیں سے کوئی مینجمنٹ نہیں ہوگی تو پھر تو بیل آسانی سے ہو جائے گی اور پری ریسٹ بیل ہی کنفرم ہو جائے گی. نہیں، مینجمنٹ سے کیا مراد ہے کہ بھائی کوئی مینجمنٹ سے یہ مراد ہے کہ پیچھے سے آپ بھی بہتر جانتے ہیں اور میں بھی بہتر جانتا ہوں اور ہماری قوم بھی بہتر جانتی ہے کہ مینجمنٹ کہاں پہ ہوتی ہے. یہاں پہ نان بیلیبل آفینسز جو ہیں ان کی بیل کینسل ہو جاتی ہے، بیلیبل آفینسز کی بیل کینسل ہو جاتی ہے، کسی کو بیل گرانٹ کر دی جاتی ہے، کسی کو بیل نہیں دی جاتی. یہ ایک تاریخ بھری پڑی ہے. اور جس طرح سے ابھی ہم بات کر رہے تھے کہ جو کرتا ہے نا توہین عدالت میں بھی کورٹ کے پاس اختیار ہوتا ہے کہ کوئی بندہ اگر آ کے سرنڈر بھی کرتا ہے اور وہ معافی نامہ بھی جمع کرواتا ہے، سبمٹ کرتا ہے، اس کے بعد بھی کورٹ نے دیکھنا ہے کہ اس کو معاف کرنا ہے یا نہیں کرنا ہے. اور میری ایک اطلاع کے مطابق مجھے بڑی جو ہے وہ خاص اطلاع ہے کہ عمران خان صاحب بھی اس بات پہ بڑے قائل ہو چکے ہیں اور کنفرم ہے کہ میری جو ہے وہ ڈسکوالیفیکیشن وہ ہو چکی ہے اور مجھے ڈسکوالیفائی کیا جائے گا. بالکل صحیح. تو وہ بھی اسی طرح سے اب دیکھیں انہوں نے جلسے جو ہیں وہ جس طرح اناؤنس کیے ہیں، وہ دہلی کسی شہر میں جا کے بڑا جلسہ کر رہے ہیں، بہت بڑے جلسے کر رہے ہیں. تو ان کا بیسیکلی بھی پرپز یہی ہے کہ میں پریشر جو ہے وہ بلڈ کروں، پریشر میں جو ہے وہ ان کے اوپر ڈالوں. اور وہ وفاقی گورنمنٹ جو ہے وہ ان کے اوپر ایف آئی آر دے رہی ہے، وہ اپنا پریشر ٹیکٹکس جو ہیں وہ اس کو استعمال کر رہے ہیں. اور اسی طرح ایک تماشا چلا ہوا ہے اور اسی تماشے میں سب سے بڑا جو نقصان ہے وہ ایز یوزول پاکستان کا ہے، آپ کا اور میرا ہے، عوام کا ہے، اس غریب طبقے کا ہے جو مر رہا ہے، جس کے غربت، مہنگائی، بے روزگاری، ایک جو ہے وہ مینٹلی سٹریس میں لوگ ہیں. یہ ساری چیزیں جو ہیں فیکٹر ملا کے یہ ہمیں جو ہے اس میں ہم اللہ سے دعا گو بھی ہیں، اللہ ہمارے لیے آسانیاں پیدا کرے اور ان کو ہدایت دے جو ہماری لیڈرشپ ہے کہ یہ بیٹھ کے کہیں پہ کسی مسئلے کا حل نکال لیں، ایک دوسرے کو نیچا نہ دکھائیں. آپ نے بالکل ٹھیک کہا کہ اب عمران خان نے ایک خود کو سرنڈر بھی کیا ہے. عمران خان نے اس بات کا ثبوت بھی دیا ہے کہ وہ اداروں کے خلاف صرف بولنا ہی نہیں جانتے، وہ اداروں کے تقدس کا بھی خیال رکھنا جانتے ہیں. انہوں نے خود کو عدالت میں پیش کر کے یہ ثابت کیا ہے کہ وہ ایک اس ملک کے شریف شہری بھی ہیں اور جہاں ایک پارٹی کے چیئرمین ہیں تو اگر قانون اور ضابطہ کے مطابق کہیں انہیں بلوایا جائے تو وہ اس کا احترام کرتے ہوئے ضرور حاضر ہوتے ہیں. عبداللہ ملک صاحب ہمیں جوائن کر چکے ہیں. عبداللہ ملک صاحب سینئر تجزیہ کار ہیں، بڑے نامور دانشور ہیں. عبداللہ ملک صاحب آپ ہماری بات سن رہے ہیں؟ بالکل سن رہے ہیں سر. ملک صاحب آواز آ رہی ہے؟ بالکل آ رہی ہے. ملک صاحب آپ کی آواز نہیں آ رہی، بہت سلو آواز آ رہی ہے. اب میں اونچا بول رہا ہوں، اب آ رہی ہے آواز؟ جی ملک صاحب آواز آ رہی ہے؟ آ رہی ہے. آپ کی آواز مجھے آ رہی ہے، میری آواز آپ کو آ رہی ہے؟ آواز آ رہی ہے لیکن بہت سلو آواز آ رہی ہے، پتہ نہیں چل رہا، سنائی نہیں دے رہی آواز اتنی سلو. آپ کے سسٹم میں کوئی پرابلم ہوگا، میں تو بہت اونچی بول رہا ہوں. ہیلو. جی اب آپ کی، جی ملک صاحب اب آپ کی آواز آئی ہے. جناب ناظرین کو بتاتے چلیں کہ عبداللہ ملک صاحب سینئر تجزیہ کار ہیں، بہت بڑے دانشور ہیں. ان سے آپ پوچھتے ہیں کہ عمران خان کی جو
اسلام آباد میں آج عبوری ضمانت ہوئی, آپ اسے کیسے دیکھتے ہیں؟ دیکھیے پہلی بات تو یہ ہے کہ عمران خان صاحب اس وقت پاکستان کے پاپولر ترین لیڈر ہیں, تو کوئی شک نہیں ہے. ان کو یوتھ کی اور جو گھریلو خواتین ہیں, اچھی بات ہے خواتین سیاست میں آئی ہیں, ان کی بھرپور تائید حاصل ہے. لیکن بدقسمتی کی بات یہ ہے کہ عمران خان صاحب کے پیچھے ایک بہت بڑا فین کلب موجود ہے, لیکن ان کی کوئی پارٹی کی آرگنائزیشن اسٹرکچر موجود نہیں ہے, جس کی وجہ سے ان کو بعض اوقات ناکامیوں کو بھی سامنا کرنا پڑتا ہے. اس میں یہ ایک اچھی روش ہے کہ انہوں نے جو اسٹیٹمنٹ دی ہے, جو بیان دی ہے, اس اسٹیٹمنٹ کی پاداش میں ان پر جو ایلیگیشن لگائے گئے ہیں, انہوں نے اس کو قبضہ پیشانی سے قبول کیا ہے اور اپنے اسٹیٹمنٹ کے دفاع میں انہوں نے عدالتوں کے سامنے سرنڈر کیا ہے. یقیناً ہر اس شخص کو, آواز آ رہی میری؟ جی بالکل آ رہی ہے ملک صاحب. یقیناً ہر اس شخص کو جو اس ملک کا شہری ہے اس پر آئین اور قانون کی, ہمارے دستور کے آرٹیکل 5 کے تحت پابندی لازم ہے کہ وہ اس کی پاسداری کرے. تو وہ ایک اچھے شہری بھی ہیں, اس ملک کے سابقہ وزیر اعظم بھی ہیں, یہ اچھی خوش آئند بات ہے. لیکن میں آپ کو بتاؤں کہ اتنے بڑے لیڈر سے, اتنے پاپولر لیڈر سے اس قسم کی بات کی توقع کرنا, اس قسم کے کلمات کی توقع کرنا جو سوسائٹی کا رول ماڈل ہو, جسے ایک 40% یوتھ جو ہے نا پسند کرتی ہو, تو میرا خیال ہے کہ یہ ان کو اپنے تقریر میں اپنے جملوں کو جو چناؤ ہے اس کا احتیاط سے استعمال کرنا چاہیے. جب آپ ایک لیڈر کے ناطے آپ ایک سسٹم کو سیٹ کریں گے, آپ اس کو ملائم کریں گے, تو میرا خیال ہے کہ ان کی نیت کیوں نہ کتنی اچھی ہو, لیکن اگر جملوں کا انتخاب صحیح نہیں ہے تو اس نیت کا کوئی فائدہ نہیں ہے. لیکن ان کو چند جملوں کی بنیاد پر عدالتوں کا سامنا کرنا پڑ رہا ہے. وہ کہ جو انہوں نے الفاظ کہے ہیں وہ دہشت گردی کے زمرے میں نہیں آتے لیکن عدالتوں کو ملائم کرنے کے زمرے میں یقینا آتے ہیں. اور ایسا شخص جس کی رسپانسبلٹی بہت زیادہ ہو, پھر اس پر جرم کا ارتکاب بھی اتنی ہی نوعیت کا ہوتا ہے. دوسری تو بات یہ ہے کہ وہ اس پاکستان کے ایک آئینی سربراہ رہے ہیں, انہوں نے آئین کا حلف اٹھایا ہوا ہے. جب کچھ شخص آئین کا حلف اٹھاتا ہے تو آئین کی پاسداری کی بھی ساتھ ساتھ بات کرتا ہے, اس کی بھی ملک کا آئین کے تحفظ کرے گا, اس پر کارآمد رہے گا دوسرے شہریوں کی طرح. تو عمران خان صاحب کو یہ معلوم ہونا چاہیے کہ جو وہ کلمات کہہ رہے ہیں کہ ان مسائل سے, ان چیزوں سے ایک عام شہری جس کی روزمرہ کی زندگی عدالتوں تھانہ کچہری میں گزرتی ہے, تو وہ کتنا سفر کرتا ہوگا. تو سیاسی جماعتوں کا کام ہوتا ہے کہ اگر کوئی نظام فرسودہ ہو جائے اور وہ ڈیلیور نہ کر رہا ہو تو اس کے خاتمے کے لیے کام کرنا چاہیے. بدقسمتی سے خان صاحب جب حکومت میں آئے تو خان صاحب نے ایک ایشو ضرور جو ان کی پوری کمپین کا حصہ تھا اکاؤنٹیبلٹی کا, وہ اٹھایا, لیکن باقی جو معاملات تھے جو ملک کے بیڈ گورننس ہے, گورننس کے ایشوز جو پاکستان کو سامنا ہے, اس پر کوئی انہوں نے اسمبلی میں کوئی خاطر خواہ لیجسلیشن کے حوالے سے نہیں کام کیا, اور نہ ہی انہوں نے کوئی ایسے فورم یا تھنک ٹینک بنائے اپنے منشور کے ایشوز کو سالو کرنے کے لیے. میں یہ سمجھتا ہوں کہ یہ ان کی ناکامی ضرور رہی ہے. اچھا ملک صاحب آپ نے جو چیزیں بتائی ہیں, ہمارے پاس سینئر قانوندان ناصر چوہان صاحب موجود ہیں, آپ کی باتوں کا ان سے جواب لیتے ہیں. آپ نے بڑا اچھا کہا. ایک بات میں اور کہتا چلوں, ہمارے یہاں وہ ہم کہتے ہیں نا 62 63 کی زد میں کون کون آتے ہیں. میں آپ کو کیٹیگوریکلی, ہم دیکھیں نا, اب اتنا عرصہ ہمیں اس سیاست کی زد میں ہوا ہے, ہم طالب علم سے لے کر اپنی عادی زندگی کی زندگیاں گزار رہے ہیں, صدیاں گزار رہے ہیں, بھرپور لائف گزاری ہے ہر سیکٹر میں, آزادی اظہار میں, آزادی میڈیا کی آزادی میں, عدلیہ کی آزادی میں, جمہوریت کی آزادی میں. دیکھیے سارے کے سارے ہمارے سیاستدان بدقسمتی سے بدجانت ہے, یہ جھوٹ بولتے ہیں, یہ سچائی سے سامنا کرنے سے قاصر ہیں. یہ جب باہر نکل جاتے ہیں تو پھر کہتے ہیں مجھے کیوں نکالا. یہ نہیں کہتے کہ مجھے فلاں نے فلاں وجہ سے نکالا اور مجھے فلاں وجہ سے اقتدار میں لایا. ملک صاحب ہم آپ کی بات کو جاری رکھیں گے. یہ اپنا ناصر چوہان صاحب سے ہم پوچھتے ہیں, جو کچھ آپ نے کہا ان کا جواب مانگتے ہیں. آپ لائن پہ موجود رہیے, آپ سے مزید ابھی باتیں ہوں گی. آپ نے بڑا اچھا کہا, آپ کی باتوں سے مجھے یہ بھی لگا ہے کہ آپ نے جو کہا ہے کہ اس طرح کی کاروائیاں ہوتی رہنی چاہیے, یعنی کہ انہیں بھی پتہ چلے کہ آئندہ اس طرح کے الفاظ نہیں بولنے چاہیے. آپ نے نہیں کہا, میں اپنی طرف سے کہہ رہا ہوں کہ
कोई भी सियासतदान हो, कोई मुल्क की जितनी मर्जी बड़ी शख्सियत हो, उसके खिलाफ भी कानून वही है जो एक आम आदमी के लिए है। ये अच्छा है कि अगर उन्होंने इस तरह के अल्फाज बोले हैं तो इसीलिए कार्रवाई अमल में लाई गई है। वो कि ये दहशतगर्दी के जिम्मे में नहीं आती, लेकिन कानून का सबको पाबंद बनाने के लिए ये जरूरी है। दूसरा, आपने जो पॉइंट उठाया है कि इमरान खान को ये भी मालूम होना चाहिए कि ये हमारा जो फरसूदा निजाम है, यहाँ तक पहुंचने के लिए लोगों को कितना सफर करना पड़ता है और इंसाफ लेने के लिए क्या कुछ करना पड़ता है। जी चौहान साहब, आप इस पे क्या कहते हैं? सर, मैं मलक साहब की बात को थोड़ा सा आगे बढ़ाता हूँ। खान साहब बर्मिला तौर पे कई दफ़ा, एक दफ़ा नहीं 10 दफ़ा 100 दफ़ा वो कह चुके हैं कि कुछ लोग जो हैं वो मेरे साथ शामिल करवाए गए और वो मेरे इख्तियार में नहीं थे, वो मेरे कंट्रोल में भी नहीं थे, वो एजेंसीज के कंट्रोल में थे। और उसके बाद ये कि जब भी मुझे कोई बजट के लिए जो है वो उनको लाना पड़ता था असेंबली में या कोई ऐसा बिल पास करने के लिए, बिल तो खैर वो पास नहीं कर सके, सारे ऑर्डिनेंस के ऊपर ही जो चलती रही है असेंबली पौने 4 साल। तो उन्होंने कहा है कि मैं जब वो मुझे कुछ भी जो है वो ऐसा अक्सरियत वहां पे चाहिए होती थी तो मुझे अपनी इंटेलिजेंस एजेंसीज की मदद लेनी पड़ती थी, उनकी मिन्नतें करनी पड़ती थी कि इन लोगों को लेके आएं और ये आके जो है वो हमारे बिल जो है ये ऑर्डिनेंस जो है उसको पास करवाएं। तो फरसूदा निज़ाम की जहां तक बात है तो बाट साहब आप भी जानते हैं, मैं भी जानता हूं और हमारी पूरी कौम जानती है, इसमें कोई शक शुबा नहीं है कि इंसाफ मिलता है ना। जब मैंने रात को भी ये कहा था, यहाँ पे इंसाफ नहीं होता, यहाँ पे फैसले होते हैं केसेस के, और जब इंसाफ किसी को मिलता है तो वो तब तक यानी कि ये बात मशहूर है कि वकील की बजाय जज को ही कर दिया जाए। आप यही कहना चाहते हैं कि यहाँ यानी कि सूरत इस तरह की पैदा हो चुकी है। मैं इतना गुस्ताख नहीं हो सकता, मैंने कल पेश होना है अदालतों में, तो मैं सिर्फ ये कहना चाहता हूँ कि निज़ाम हमारा बहुत फरसूदा है और स्पेशली जो क्रिमिनल जुडिशल सिस्टम है वो तो पूरी तरह से कोलैप्स कर चुका है, वो बैठ चुका है। हम उसको माने ना या हम 8-10 साल के बाद माने, ये एक अलग बात है, लेकिन वो कोलैप्स कर चुका है। और जब इंसाफ किसी को मिलता है तो उसकी दूसरी से तीसरी नस्ल आ जाती है, वो तब इंसाफ उसको मिलता है। और उस इंसाफ का जो है वो एक मुहावरा है कि जस्टिस डिनाइड, जस्टिस डिलेड, जस्टिस डिनाइड। नहीं चौहान साहब, आपने तो इंसाफ पे बात करना शुरू कर दी, फरसूदा निजाम की तरफ चले गए। चौहान साहब, मलक साहब ने जो चीजें उठाई थी उन्होंने बिल्कुल, आपने उनमें उनका एक सवाल ये भी था कि ये हमारा निजाम फरसूदा है। दूसरा जो मलक साहब ने कहा है कि इमरान खान जब इक्तदार में आए थे तो उन्होंने इस सारे सिस्टम को बदलने के लिए जो वादे मुआहदे किए थे वो भी पूरे नहीं किए गए। अच्छा मलक साहब आप बताइए कि इमरान खान ने कहा कि इक्तदार में हमसे बहुत सारी गलतियां हुई, वो तो इक्तदार के दौरान उनसे बहुत सारी गलतियां हुई जो अब वो गलतियां कर रहे हैं। जिस तरह आपने कहा कि कोई भी शख्स हो बोलने से पहले उसको अल्फाज का चुनाव जो है वो दुरुस्त करना चाहिए। आपके ख्याल में मेरे ख्याल जो आइंदा की सूरत हाल है वो जरूर वो भांप चुके होंगे। एक तो वफाकी हुकूमत ने जिस तरह उनके घर के बाहर पुलिस को इकट्ठा किया और उन्हें इस बात का एहसास हुआ कि अगर वो जमानत नहीं करवाएंगे तो मुमकिन है ये गिरफ्तार कर लें, तो कुछ लोगों का ये भी ख्याल था कि इमरान खान जमानत नहीं करवाएंगे, मुकदमा दर्ज हो गया है, बड़े मुकदमा जो है सियासी लोगों के खिलाफ दर्ज होते रहते हैं, इक्तदार में आने के बाद वो खुद इखराज के लिए वो है अदारों में लिख के भेज देते हैं कि जिसे खारिज कर दिया जाए। तो एक तो ये मैं कहता हूं कि वफाकी हुकूमत की ये प्रैक्टिस कि उनके घर के बाहर पुलिस का भिजवाना और इमरान खान का अदालत में आके आज अबूरी जमानत करवाना, ये एक नेक शगुन है, ये अच्छा मैसेज है। तो मलिक साहब ये बताइए, अब आइंदा जो इमरान खान एक बार फिर जो कैंपेन की तरफ जा रहे हैं तो हर महफिल में हर जगह पे जो अल्फाज बोलते हैं वो आपने देखा होगा कि उन्होंने पंजाब पुलिस के बारे में भी बड़ा कुछ कहा। तो ये भी बात सच है कि उनके साथ जो चलने वाले लोग हैं वो इतने कोई आप समझें कि उन पे नाज नहीं किया जा सकता कि उनको सारे अच्छे ही मशवरे देते होंगे। उनकी टीम में चंद एक लोग ऐसे भी हैं, जिस तरह अब जनाब देखा होगा कि शहबाज गिल साहब भी खुद एक गर्दश में है आजकल, तो जिस तरह उन्हें भी जो है अदालतों का सामना है, वो भी एक जो है वो इसी वजह से अदालतों का सामना उन्हें करना पड़ा कि वो भी इस तरह की जबान बोल चुके हैं। तो मलिक साहब, अब आपके ख्याल में कोई ऐसा लाहे अमल तैयार किया जाना चाहिए, कोई ऐसा ज़ाब्ता इखलाक तैयार किया जाना चाहिए, कोई भी सियासतदान उठ के, जिस तरह आपने कहा जी हमें क्यों निकाला, ये भी अल्फाज बोले जाते हैं, बाद में पता चलता है जी वो जनाब क्या क्या कुछ कह गए। तो आपके ख्याल में सियासी जमातों के लिए इनके मंशूर में सारा कुछ मौजूद तो है,
इनको अपने एसओपी का पाबंद बनाने के लिए हमें क्या करना चाहिए? देखिए मैं आपको सच्ची बात बताऊं, अदालतों को बहुत नोटिस सारी- लेना चाहिए, कुछ सुप्रीम कोर्ट को इस तरह का फैसला करना नहीं, मैं- चाहिए कि जो मैं- भी मैं बोले आपको आज खुद बताऊं। नोटिस लिया जाए या क्या किया जाए? देखिए मैं आपको बताऊं, देखिए सियासत के फैसले सियासत के मैदान में होने चाहिए। जनाब। खान साहब की सबसे बड़ी देखिए खान साहब के मैं आपको एक अकायद पर मबनी बात बताऊं। जी, जी। हम दानिशवर हैं, हम सोसाइटी में मूव करते हैं, हम कानूनदान हैं, हम मीडिया के साथ राब्ते में रहते हैं, आवाम की पल्स पे हाथ रखते हैं। इस वक्त यकीन से मैं आपको कह सकता हूँ खान साहब के ढेर जो लोग हैं वो नादान लोग जान के उनको गलत बशरे दे रहे हैं, उनको वो एक ऐसी दीवार, एक ऐसे रास्ते पे लेके जा रहे हैं जहाँ आगे दीवार है। अब आप कॉमन सेंस वाले बंदे आप मुझे ये बताएं, जब आप एक ऐसी दीवार की तरफ जा रहे होंगे जो आगे बंद है तो आप वहाँ क्या करेंगे? आपका टकराव होगा। सही। टकराव होने से क्या होगा? आपको नुकसान होगा। देखिए पहली गलती खान साहब की है कि खान साहब को उस दीवान का हिस्सा रहना चाहिए था। आज देखिए हमारे लॉ कानून आइन में मौजूद है कि बहुत सारी चीजों पे डीलर ऑफ ऑपरेशन की मुशावरत जरूरी है, उसके बगैर वो तरीकाकार नहीं होगा तो फिर जाहिर है एक ड्यू प्रोसेस लॉ के बाद वो अदालतों के पास मामला जाएंगे। ये हमारी जो 19वीं तरमीम हुई थी उसमें देखिए उसका ये नुकसान क्या हुआ कि नैब के लॉ में वो अमेंडमेंट ले आए, वो ओवरसीज वोटर के उसमें अमेंडमेंट ले आए, वो जो नैब का चेयरमैन था उसकी तैनाती उन्होंने कर दी। मतलब जितने भी मौजूदा पीडीएम की हुकूमत को जितने भी अपने केसों के खात्मे के लिए लॉ तब्दील करने थे, क्योंकि वो पावर में इक़्तिदार में है तो मेरे भाई उन्होंने कर दिए। ये खान साहब की ज्यादती थी, उनको रहना चाहिए था। आज भी मतलब वो वापस चले जाएं। अगर सुप्रीम कोर्ट ही ये कह देती है कि ठीक है हम जो ये इलेक्शन अमेंडमेंट्स है वो नैब वाला हम फाते आमा के तनाज़े में रखते हुए, चूंकि वहां पर एक बड़ी पार्टी की अक्सरियत मौजूद नहीं थी एक एमएनए रहते हुए, तो अगर आप पार्लियामेंट में वापस चले जाएं आपके सीधे मौजूद नहीं है तो हम इस लॉ को जो है ना हम इसे सेटल कर देते हैं तो बड़ी अच्छी बात होगी कि वो आपका रोल है कि अदालतों को रोल अदा करना चाहिए। दूसरी बात मैं आपको कहना चाहूँ कि देखिए खान साहब के कंधों पर जमीन पर बहुत बोझ है, उस बोझ को खान साहब को एक्सेप्ट करना चाहिए। उन्हें मानना चाहिए कि 2018 के इलेक्शन में वो बिल्कुल एस्टेब्लिशमेंट की हिमायत से आए। उन्हें मानना चाहिए कि जो वो मंशूर लेके आए थे वो काम नहीं कर पाए। उन्हें मानना चाहिए कि अकाउंटेबिलिटी का जो प्रोसेस था वो उसको आगे नहीं बढ़ा सके। ये भी मानना चाहिए कि जितने भी वो केसेस थे अकाउंटेबिलिटी वाले साबका पुरानों पे वो उन्हें विरसे में मिले थे, उन्होंने सिवाय 1-2 केसों के आगे केस कोई भी नहीं बनाया, ये उन्होंने कोई इंतजामी कार्रवाई नहीं की। लेकिन निजाम ऐसा है कि वो डिलीवर नहीं कर पाए। इस निजाम को बदलने की जरूरत है। देखिए वो एक पॉपुलर स्लोगन पे तो जा रहे हैं, वो जो स्लोगन है वो कन्फ्रंटेशन का सबको अच्छा लगता है ना कहना, लेकिन ये है कि उनके पास इन मसाइल का तजर्बात की रोशनी में हल क्या है। मतलब अच्छा मलिक साहब आपकी बात को जारी रखते हुए मैं आपसे यहाँ वन लाइन में पूछना चाहूंगा कि नून लीग इस तमाम तर सूरत हाल में ये देख रही है कि इमरान खान को तमाम अतराफ से घेरा डालने के बावजूद उसकी मकबूलियत में दिन ब दिन इजाफा होता जा रहा है, जबकि पीडीएम की जो 16 जमातें हैं वो दिन ब दिन आपने देखा होगा कि बजाय इनके कि उनकी कोई साख बेहतर हो या उनकी मकबूलियत का ग्राफ बढ़े, उनके भी आपस में इख्तलाफात बढ़ते जा रहे हैं। हत्ता कि नून लीग के दरमियान जो है आपने देखा होगा कि इस तरह की सूरत पैदा हो गई है कि इनके जो कायद हैं वो शबाशी से खुश नहीं है, जो नून लीग की पाकिस्तान में काम करने वाली पार्टी है इनके आपस में बड़े इख्तलाफात हैं। जनाब रियलिटी की बात करो, हमेशा पस मंजर को देखे पेश मंजर का अहाता किया जाता है। अगर कोई हम समझते हैं ना कि कोई किसी के इख्तलाफात है वो चाय के कप पे वो है ना तूफान है, वो कहीं भी नहीं है, वो सारे के सारे। मैं आपको एक और बात बताऊं, कोई ऐसा हादसा न हो जाए कि कोई बड़ी पार्टी अलग हो जाए तो वो एक आईनी तरीके से हुकूमत खत्म हो सकती है। मुझे ये नजर आ रहा है कि ये हुकूमत अपनी मुद्दत पूरी करेगी। अगर आप कहें ना कि इस्टेब्लिशमेंट के बगैर ये सब कुछ मुमकिन हो जाएगा तो बहुत ही नामुमकिन है। आप सारे के सारे जानते हैं। आपको याद होगा कि 2014 में जब इमरान खान साहब एक घटना बड़ा जिसमें लाशें भी गिरी थी और बड़ा सीवियर वो कई 365 दिन तक वो वहां कितने दिन तक रहे थे, तो क्या हुआ? उसके बावजूद उस पार्लियामेंट ने अपनी मुद्दत पूरी की थी। अब ये पार्लियामेंट भी अपनी मुद्दत
पूरी करेगी। मलिक साहब, आप जो बातें बता रहे हैं बड़ी मुफीद बातें हैं। हम इन बातों के साथ ही यहाँ एक न्यूज ब्रेक लेते हैं। न्यूज ब्रेक के बाद यहीं से शुरू करेंगे और मुल्क में होने वाली तबाहकारियों पर आपसे बात की जाएगी। आप प्लीज हमारे साथ लाइन पे रहिएगा। मलिक साहब, आप बात कर रहे थे कि पीडीएम की जो मखलूत हुकूमत है ये अपनी मुद्दत पूरी करेगी, तमाम तर मसाइल के बावजूद जो जिस तरह के मर्जी हालात पैदा होते रहे। तो मलिक साहब ये बताइए कि हुकूमत पूरी करने में कोई ऐसी चीज कोई बता दें, कोई ऐसा फार्मूला बता दें कि जिससे उनके वोट बैंक में भी इजाफा हो सके। उनका मोराल तो दिन ब दिन खराब होता जा रहा है पीडीएम की जमातों का। उनका मुद्दत पूरी करने का एक ही मकसद है कि इमरान खान की मकबूलियत के ग्राफ को कम किया जाए और किसी तरीके से अपने वोट बैंक को बेहतर किया जाए। तो वो कोई ऐसी मुआशरत की जब तक बेहतरी नहीं आएगी, आपने देखा होगा कि डॉलर एक दफा गिरने के बाद फिर बढ़ना शुरू हो गया है और जो मुल्क में सैलाब की तबाहकारियां हैं वो भी हुकूमत को लेके बैठ गई हैं। और आपने देखा होगा कि बिजली के बिल पर मुल्क भर में मुजाहरे जारी हैं और मजबूरन इन्होंने क्या किया है कि इन्होंने कहा जी 200 यूनिट पर हम आप लोगों को रिलीफ देंगे। और इन्हीं के अपनी जमात से आज आबद शेर अली ने प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए कहा है कि जी 200 यूनिट तो कोई यूनिट नहीं है, वो तो एक मोटर चलने के बाद आ जाते हैं, खत्म हो जाते हैं। तो अगर इन्होंने अवाम को मजीद रिलीफ ना दिया तो वो अवाम के एहतजाज में शामिल हो जाएंगे। ये नून लीग के एक अपने मरकजी रहनुमा का कहना है। तो ये हालात इस तरह कंट्रोल करके आप समझते हैं कि हुकूमत ये कर तो जाएंगे, लेकिन इनका तो बिल्कुल ही जिस तरह की सूरत पैदा होती जा रही है पब्लिक में जाने का ये किस तरह मुंह लेके जाएंगे, कैसे ये वोट मांग पाएंगे? देखिए, आपको याद होगा कि जब पीटीआई की हुकूमत थी तो उस वक्त तक इमरान खान साहब का गिराफ कहाँ पे था? लोग यही मीडिया जो मौजूदा पीटीएम के बहुत ज्यादा हामी था, पेट्रोल पंप पे जा जाके बताता था, लोगों के जोली उठा के लोग बददुआएं देते थे। लेकिन आपने देखा होगा कि जब ये पीटीएम की हुकूमत आई तो अचानक जो है ना इमरान खान साहब का गिराफ ऊपर चला गया और पीटीएम जो भी हुकूमत इक़्तिदार में होती है उसको बहुत सारी मसाइल का सामना करना पड़ता है। उसके लिए कोई इतने फेवर वाले हालात नहीं होते। ये जब जनरल इलेक्शन होते हैं तो जनरल इलेक्शन की अपनी एक होती है। अच्छा मलिक साहब, इन हालात में क्या आप समझते हैं कि मियां नवाज शरीफ साहब वापस आ जाएंगे? पहले तो सुनने में आ रहा था बड़े जोरों शोर से कि इसहाक डार वापस आ रहा है। उन्होंने भी कहा जी जनाब वो 16 तारीख को आ जाएंगे, हर सूरत मुल्क में पहुंच जाएंगे। उनकी डेट भी गुजर गई। उन्हें भी जमात में से कुछ लोग कह रहे थे जी आप बाहर बैठ के बड़े मशवरे दे रहे हैं, आप पाकिस्तान में आकर बात करें। खाकान अब्बासी का कहना था, ख्वाजा आसफ का कहना था, इवन के पार्टी के अंदर से बहुत से लोगों को ये कि बाहर से आप बड़ी बातें करते हैं, इधर ये कुछ लोग अब भी कह रहे हैं कि मियां नवाज शरीफ वहां से बड़े मशवरे जो दे रहे हैं उनको पाकिस्तान में आके बात करनी चाहिए। तो मियां नवाज शरीफ का दोबारा कोई बयान सामने नहीं आ रहा कि वो जरूर आएंगे, खामोशी सी छा गई है। देखिए, मियां नवाज शरीफ साहब एक कन्विक्टेड मुजरिम है, ठीक है। वो जेल से वहां पर गए हैं एक इंटरम सेटअप के लिए, ना वो जेल के कैदी हैं। दूसरी बात यह है कि वो अभी नहीं आएंगे। ये सारे के सारे अपनी पार्टी को लोगों को वो पावरमेंट कराने के लिए कि वो आ रहे हैं, बिल्कुल नहीं आएंगे। वो उस वक्त आएंगे जब इलेक्शन होने वाले होंगे, वो उस वक्त आएंगे जब काजी फईसा साहब चीफ जस्टिस होंगे, वो उस वक्त आएंगे जो एक बेंच बनेगा लार्जर बेंच जो उनकी सजाओं को रिव्यू करेगा और उनको वहां से रिलीफ मिलेगा। वैसे नहीं आएंगे। ये सियासतदान कहते होते हैं आ रहे हैं जा रहे हैं, अगर उन्हें आना होता तो अब तक आ चुके होते, ठीक है ना। अभी उनके लिए कुछ साजगार हालात नहीं है, अभी उनके लिए कोई अदालतों से रिलीफ मिलने के इम्कानात नहीं है। लेकिन वो आएंगे, वो एक बेहतरीन खिलाड़ी है, वक्त का और टाइमिंग का और उसका ख्याल रखते हैं। उनको पता है कब आने कब इस हालात को इस्तेमाल करना है। जिस तरह मलिक साहब बता रहे हैं, आप चौहान साहब बताइए कि मलिक साहब कहते हैं कि मियां नवाज शरीफ हालात को देखकर आएंगे, अभी उनका आना जो है वो सिर्फ सियासी बयान है। एक तो ये आप इस पर बताइए कि जस्टिस फाइज जो जस्टिस साहब हैं जब चीफ जस्टिस बन जाएंगे, तो दूसरा आप ये बताइए कि मलिक साहब ने जो कहा है कि जो भी इक़्तिदार में आता है कुदरती अमर है कि उसका ग्राफ बेहतर होने की बजाय हमारे मुल्क के हालात ऐसे हैं कि वो गिरना शुरू हो जाता है। महंगाई को कंट्रोल करना किसी के बस की बात नहीं है। आप इस पर क्या कहते हैं दोनों चीजें? सर, मैं नवाज शरीफ की वापसी के तो मैं पहले भी कह चुका हूं कि नवाज शरीफ साहब वापस नहीं आएंगे, क्योंकि नवाज शरीफ साहब मलिक साहब ने कहा है कि जब
فائز عیسیٰ چیف جسٹس بن جائیں گے؟ سر میں ملک صاحب سے اختلاف کرتا ہوں کہ قاضی فائز عیسیٰ صاحب جو ہیں ان کے چیف جسٹس بننے سے نواز شریف کی واپسی کا کوئی تعلق مجھے نظر نہیں آتا. نہیں ملک صاحب صحیح کہتے ہیں، وہ مجھے بڑے پسندیدہ جج صاحبان میں سے ہیں. چوہان صاحب میرے چھوٹے بھائی ہیں. بہت ساری چیزیں ہوتی ہیں جو ہر دوست کے میں نہیں ہوتی، کیونکہ ہم ایک ایسے سرکل میں موو کرتے ہیں جہاں پر فیصلے ہو رہے ہوتے ہیں. جناب جو فیصلوں والے حلقے ہیں ان کی بات کر رہا ہوں. جی ملک صاحب پلیز ان سے میری کوئی رائے اپنی رائے نہیں ہے. جی جواب سن لیتے ہیں. وہ فیصلہ کرنے والے جو حلقے ہیں وہ اگر ان کو لے کے آنا چاہیں گے تو وہ بندیال صاحب کے دور میں بھی لا سکتے ہیں، اور اگر وہ چاہیں تو ریلیف نواز شریف صاحب کو بندیال صاحب سے بھی مل سکتا ہے. اگر وہ چاہیں تو وہ لاہور ہائی کورٹ سے بھی ریلیف لے سکتے ہیں. ان کے چاہنے کی بات ہے. اور اگر وہ چاہیں گے، ابھی جیسے کہ خبر ایک گردش کر رہی ہے کہ سپٹمبر میں اسحاق ڈار صاحب جو ہیں وہ واپس آ رہے ہیں، اس کے بعد ان کے آنے کے بعد یہ ایک کلیئر میسج ہوگا کہ نواز شریف صاحب جو ہیں وہ واپس آ رہے ہیں. نواز شریف صاحب میں نہیں سمجھتا، اس کی ریزن یہ ہے کہ اگر ان کی پنجاب میں گورنمنٹ ہوتی تو یہ بات سوچی جا سکتی تھی. اب ان کے پاس پنجاب بھی نہیں ہے اور کسی اور صوبے میں بھی ان کی گورنمنٹ نہیں ہے. یا ان کو کراچی میں اتارا جائے یا ان کو اس میں کیپٹل میں اتارا جائے. اس کے بعد وہ 32 کلومیٹر میں کیا کر سکتے ہیں؟ اس کے بعد ان کو سرنڈر تو کرنا پڑے گا. وہ کسی نہ کسی عدالت میں پروٹیکٹیو بیل لے کے وہ کسی عدالت میں کے تھرو جو ہے وہ جا کے پیش ہوتے ہیں. جیسے ملک صاحب فرما رہے ہیں کہ حلقوں میں اگر یہ فیصلہ ہوتا ہے تو پھر وہ کچھ بھی ہو سکتا ہے. پھر تو آپ دیکھیں کہ پیناما جو پیپرز ہیں اس میں صرف نواز شریف ہی سزا ہوئے ہیں نا، باقی تو کوئی سزا نہیں ہو سکا. اس میں تو کتنے لوگ شامل تھے، وہ بھی کہیں اور سے منظوری تھی، سزا دلوائی گئی، ان کو باہر بھیجا گیا. باہر بھیجنے والا جو ہے وہ بھی تھی، وہ بھی ایک چیز معاملات تھے. ایک بات کروں؟ جی میں یہ کہنا چاہ رہا ہوں، جیسے میں نے پہلے کہا نا کہ ہم نے ہمیشہ پس منظر کو دیکھے پیش منظر کا. دیکھا ہم نے پڑھے اچھی طرح یاد ہے اور یقین ہے ہم ان چیزوں میں شامل تھے. وہ ایک فیصلہ ہوا تھا کہ آپ صاحب حسین، شریف فیملی اور زرداری فیملی، آپ یہ نو مور ہے، ٹھیک ہے نا. عمران خان صاحب آپ آئیں اور ایک متبادل کے طور پر آپ ڈلیور کریں. ڈلیور کرنے کے بعد یہ آٹومیٹیکلی ایلیمینیٹ ہو جائیں گے. اور انفارچونیٹلی وہ ایسا نہیں ہو سکا. عمران خان صاحب، میں اب آپ کو بتاؤں کہ بہت سارے لوگ شفاعت کے لیے آگے شکوہ شکایت کرتے تھے، یہ باہر سے آ گیا، پارٹی کو ہائیجیک کر لیا. بہت سارے آپ لوگ روتے تھے ایم پی اے، دیکھیں جی بلدار کو بٹھا دیا ہے اور وہ ڈلیور نہیں کر پا رہا. تو آج وہ بات سچ ثابت ہو رہی ہے. لیکن شفاعت کے معاملے میں وہ چونکہ عمران خان صاحب کے ساتھ کھڑے ہوئے ہیں، لہٰذا وہ لوگ ان کو ڈیفینڈ بھی کرتے ہیں. لیکن سیاست میں نا کوئی چیز ہستی نہیں ہوتی. اگر آپ کہیں کہ یہ چیز ہو جائے گی، کل کے دشمن آج کے دوست ہوتے ہیں. اچھا ملک صاحب، جس طرح آپ بتا رہے ہیں، آپ عمران خان کا فیوچر کیا دیکھ رہے ہیں؟ نواز شریف بھی چلو واپسی کا کوئی موقع آئے گا تو وہ اپنا دیکھیے، عمران خان صاحب کا فیوچر ہے. اگر عمران خان صاحب اپنے جو طور طریقے، اپنے کلمات، اپنی پارٹی کے مینیفیسٹو ان طرف لے کے جائیں جو مسائل ہیں، ریئل مسائل ہیں. آپ دیکھیے آپ کا 70% جو ہے نا ملک وہ سیلاب میں ڈوبا ہوا ہے، ٹھیک ہے. اور انفارچونیٹلی ہم بالکل اس کی کوئی توجہ نہیں دے رہے. مثلا اس وقت پیپل پارٹی کی جو حکومت ہے موج میں لگا لی، اس سے کوئی رسپانسبلٹی نہیں ہے. ساری کی ساری رسپانسبلٹی پی ایم ایل این پہ ہے. اور سندھ پہ جو حالات ہیں سیلابوں کی وجہ سے، اللہ معاف کرے وہ دشمن کو. اب آپ کی ساؤتھ میں جو حالات ہیں وہاں پر ملک صاحب میں آپ کو بتاؤں، ملک صاحب لوگوں کے پاس کچھ جگہ نہیں ہے کہ اپنے پیاروں کو دفنا سکے. ملک صاحب میں آپ کی بات کو آگے بڑھاتا ہوں. بلاول نے ایک تصویر شیئر کی ہے کہ ایک مردہ ماں سے اس کے 9 مولود بچے کو نکالا جا رہا ہے، اور کس طرح بچے کی وہ دیکھ کے تصویر جو ہے وہ کوئی بھی باپ یہ برداشت نہیں کر سکتا کہ کسی جگہ بھی اس طرح کے حالات پیدا ہو جائیں. اور دوسرا انہوں نے ایک تصویر یہ بھی شیئر کی ہے کہ ایک باپ اپنے بچے کو اٹھانے کی بجائے گھسیٹ رہا ہے اس کی لاش. تو یہ بڑی اتنی صورتحال خراب ہے. آپ کو بتاؤں، یہ آپ اس پارٹی کا بتا رہے ہیں جو عوام کے رائٹ کی بات کرتی ہے، میڈیا کی رائٹ کی بات کرتی ہے، ویمن امپاورمنٹ کی بات کرتی ہے، نچلے طبقات کی بات کرتی ہے. میں اچھا خان صاحب یہ بتائیے، ملک صاحب پلیز یہ بتائیے، یہ ملک میں سیلاب کی وجہ سے ہونے والی تباہ کاریوں کا سب سے زیادہ نقصان کس جماعت کو ہے؟ سب سے زیادہ جماعت تمام جماعتوں کو ہے. ٹھیک ہے نا، وہاں پر جو ووٹ بینک ہے کسی بھی نہیں ملک صاحب دیکھیں نا، پنجاب میں تو وہ نقصان نہیں ہے. پنجاب میں زیادہ نقصان
वो मौजूदा जो हुकूमत है ना, मौजूदा हुकूमत जनाब। उसको जाता है, और वो ज्यादा जाता है फेडरल गवर्नमेंट को। फेडरल गवर्नमेंट, जनाब। गवर्नमेंट के भूल जाते हैं तो उनको फिर ये- तो फेडरल गवर्नमेंट अपने इक़्तिदार को फिर किस तरह तूल दे रही है कि मसाइल का उनके सामने एक पहाड़ है, मुआशरत को वो बेहतर नहीं कर सके, जो भी काम करने जाते हैं वो उसमें कोई बेहतरी अवाम के लिए लाने में अभी तक कामयाब नहीं हुए, तो वो जनाब, अपने जब इक़्तिदार को आप- तूल देते। जनाब जी सर, कीजिए आप बात। जब मेरे में खड़े होने की हिम्मत नहीं है, आप मुझे सहारा दे के खड़े हुए हैं, मेरा सारा बोझ आपने उठाया हुआ है, तो मैं जितनी देर आप मेरा बोझ बर्दाश्त करते रहेंगे मैं खड़ा रहूंगा। इसी तरह हुकूमत का भी यही है कि हुकूमत के पीछे जब तक एक पॉपुलर सपोर्ट एक असेंबली की अवेलेबल है, जैसे उनको थी इमरान खान साहब को, तो वो खड़े रहेंगे। अब आपको आईनी तौर पर आपको मालूम होना चाहिए कि जो प्रोविंशियल असेंबली हो, जो नेशनल असेंबली हो, उसमें की व्हिप होता है, जिसका काम होता है कि पार्टी के लोगों को मुतहर्रिक करना और हाउस में लाना। इमरान खान साहब के दौर में तो ये भी नहीं होता था, ये भी कुछ कोई और लोग करते थे। इसलिए जब तक आपके पीछे पॉपुलर सपोर्ट रहती है, आपकी हुकूमत कायम रहती है। अब्दुल्ला मलिक साहब, आपकी मुफीद बात। मेरे देखिए, अवामी जलसे जुलूसों में कोई हुकूमत कभी नहीं गई। मुझे ये बताएं, सियासी पार्टियों को अगर माइनस करते हैं, इस वक्त अवाम सड़कों पे है, इसलिए नहीं है कि ये 70% लोग हैं बेचारे, उनकी तो क्या वो गरीब आवाम की कौन सी क्या। आज जो लोग सैकड़ों की तादाद में मुख्तलिफ शहरों के मुख्तलिफ हिस्सों में आओ पुकार कर रहे हैं, बिजली के बिकअप है, उनकी कोई लीडरशिप है। अगर आज कोई लीडरशिप मर्ज हो जाए जैसे बॉम्बे में हुआ है आम आदमी पार्टी वाले, तो ऐसे आम आदमी पार्टी बन जाए तो सियासतदानों के तो लाले पड़ जाए। लीडरशिप का सब भुगतान है। मलिक साहब, आपका प्रोग्राम में आने का, हमें मुफीद बातें बताने का, मुल्क में मौजूदा सियासी सूरत हाल पर गुफ्तगू करने का बहुत शुक्रिया। इन सारी चीज़ों का, इन सारे सवालात का नासिर चौहान साहब से हम वन लाइन एक पूछ लेते हैं, तो इसके बाद हमारे प्रोग्राम का टाइम खत्म होने को है। जी चौहान साहब, आप 1 मिनट में मुझे बताइएगा, ये जो चीजें बात की है जनाब मलिक साहब ने, अब्दुल्ला मलिक साहब जो कुछ कह रहे थे, आप इस बारे में क्या कहते हैं? 1 लाइन में मुझे बताइए। सर, मैं कल भी मैंने जो है वो सैलाब के ऊपर बात की थी, और इसका नुकसान सर किसी पॉलिटिकल पार्टी को नहीं होगा। इसका नुकसान वही बर्दाश्त कर रहा है सर जिसको नुकसान हो रहा है, जिसके प्यारे मर रहे हैं, जिसका माल मवेशी जो है वो नजर हो गए सैलाब की, जिसके घर नजर हो गए, जो लोग को दफनाने के लिए ना कफन है, ना दफना सकते हैं, ना उनके पास 2 वक्त की रोटी है, ना सर छुपाने के लिए उनके पास छत है, ये नुकसान उसका है। बाकी सारे तमाशाई हैं, सब तमाशा करने के लिए सारे जाते हैं, कोई इधर तमाशा कर रहा है, कोई उधर तमाशा कर रहा है, ये तमाशा लगा हुआ है, ये सारे का सारा जो है वो एक ड्रामा रचाया जा रहा है। किसी को फुर्सत इतनी नहीं है कि वो जो है चीजें ये इस तरह से किसी अच्छी डगर के ऊपर डाल सके और पाकिस्तान को किसी बेहतरी की तरफ ला सके। चौहान साहब, हमारे प्रोग्राम का वक्त खत्म होने को है। नाज़रीन, इसके साथ ही हम आपसे अपने मेजबान को इजाजत दीजिए। हमारे आज के मेहमान जो स्टूडियो में मौजूद हैं, नासिर इकबाल चौहान साहब, इन्हें भी इजाजत दीजिए। हमें आइंदा प्रोग्राम में हम आपसे दोबारा अपने मुल्क में होने वाले जो सियासी हालात है उस पर बात करेंगे। अल्लाह ने के बाद।